देश की कोई एक छोटी मोटी कथा बताया करता हूँ। तो बिना मिठाई का है। किसी ला दियो, मतलब, किमे दिक्कत कोनी, फूड की फेर लाई उछालो, किसी ला देगो, इसी पी लूंगा मैं तो। तो आगे आ जा फ्रंट में। आगे तो आ रही सकियो। बहुत बढ़िया मीठा मीठा ठेका राख के ने, और रिकॉर्डिंग में चाहे 10 रागनी भी सलीका की आ जाए तो ठीक रह जाए, अपनी जो लटकती रह जाए है ना रागनी, उनमें ज्यादा आनंद आवा। या पूरी कद करोगा, पूरी कद करोगा, कदे किसी का कमेंट आ जाए, कदे किसी का के। लॉकडाउन में बार बार मेरे पास फोन आंदा, प्यारे लाल जी और गेरो, और गेरो, मैं जेर गेरांगे और। आदमी इकट्ठा हम कर लिया तो करण को दिन, गाठी लगा लिया तो गावां कतरा, ईसा बंधन लगा के छोड़ दिया 2 साल के लिए। तो एक छोटी सी कहानी का माध्यम लेते हैं, और ये डिमांड भी मैं तो सुधीर की पूरी करूंगा। आज करो जी। भाई, गांव वाला की तो रोजीना ही करूं सूं मैं। और मैंने तो ये अंदाजा लगाया था, शहर का मामला है। दिनेश बोले, बहुत घणा आदमी आऊंगा, मैं कह, मैं शहरां में भी प्रोग्राम करया से, काका मोलड़ के बोले, मैं भाता में गयो सूं। ये बात म्हारी काट दी है भाई, कदे उठे हरियाणा। वो नहीं बोला, नाला में ले लिए, चूड़ा में ले लिए, जरा मोलड़ बोले, मैं भाता में गयो सूं जी, हम ही भाता में गया था। शहर में रहणिया कोई तड़के मूलियां की रेहड़ी लगाओगो, कोई मूंगफली बेचेगो, कोई अंडा की आमलेट बनाओगो, धंधा करणी आदमी पाओ। गांव में ऐसा आदमी है कि सारे दिन ताश खेल के भी दोपहरिया दूध रोटी खाए सो। गांव में आज भी संस्कृति काफी बच रही है शेष। बोबदी की फोटो उतार के ले गए जातो सुधीर, बोले, के बात? बोले, घाघरा चाल काली लुगाई म्हारे देखण नहीं को पावन, कोई 8 मण बीघा के हांडे तार ले जाता। खड़ी करी, बोले, ईब तार ल्यो, तार ल्यो, न्यू तार ल्यो। काकी बोबदी बोल रहे, भाई, के तारो? मैं खाल कोन तारे, फोटो तारे, ड्रे पे थे। फोटो ले गया था ना वो, चना ले गया जब। तो छोटी सी कहानी का माध्यम लेते हैं, अपना अपना आनंद होता है। हमारी कुछ रिकॉर्डिंग हो जा और यो कार्यक्रम हमारा पूरे विश्व में चले जा। तो आइए। दूसरी बात, एक मूल उद्देश्य मेरा और भी होता है इसमें, साथ साथ हमने करीब 30 इतिहास हमने और करण सिंह ने मिलके गाए हैं। बड़े दिनों तक हमारे सत्संग हमारा साथ रहा। ये महीना 8-10, एक साल भर लगा लो, साल भर खातिर दुभाग दिया था इसने थोड़ा सा। इसमें दिनेश का बड़ी तकलीफ रहा करती, हर कार्यक्रम में मेरे से कहा करता, आज इसका सपना भी साकार हो गया। ये ढोलक में इसलिए छोड़ रखा था कि सांग करणी आदमी, गौशाला का सांग शुरू हो जाऊंगा, मैं चला जाएगा भी वो सांगी आदमी। तो ये जब तक मेरे पास है, जब तक थोड़ा बहुत की रिहर्सल सा भी हो जाए छोटा मोटा, तो आइए एक छोटी सी कहानी का माध्यम लेते हैं। शुरू करा। मदन पाल महाराज हुए कवि, माणकपुर राजधानी थी। सब बातां के ठाठ भूप के, चपला कमला रानी थी। चपला कमला रानी थी, कमला चपला रानी थी। एक प्रश्न यही खड़ा हो जाता है कि दो रानी क्यों थी? आज ये खुशी के ढोल बाजण लाग रहे, न्यू नहीं बाज रहे हैं। अगत की खातर सारी दुनिया सौ सौ दुख सहे सै। वंश बेल खातर पशु पक्षी परिंदा भी अपनी वंश बेल करना चाहता है। कमला रानी की कोख से कोई बच्चा पैदा ना होया तो राजा ने दूसरा ब्याह कर लिया। दूसरी जो रानी आई, उसका नाम था चपला रानी। छोरा मड़ा कहंगा, मासे जी मड़ा के दो बार बहुत तान बैठी, म्हारे एक बारी पाधरी कोनी। क्यों? जिन लड़कों को नौकरी ना मिली तो उनको छोकरी भी नहीं मिलेगी। उनका लुगाई की तरफ से ईसा तकदीर लोट रहा है कि सारे सारे दिन ताश खेले, बेगी कोनी आओ, गोला दे लार पे, अच्छा एक कार्य तो आ जा, बेगी कोनी आओ। बीनणी कहेगी आ जा, बताओ, जिनको नौकरी ना मिली उनका ताशा में कोनी आओ। हुई नहीं संतान भूप के, दिल में चिंता रहन लगी। करना चाहिए विवाह तीसरा, सारी प्रजा कहन लगी। सारी प्रजा कहन लगी, सारी प्रजा कहन लगी, सारी प्रजा कहन लगी, सारी प्रजा कहन लगी। 2 साल का समय बीत गया। हरपाल भी। 2 साल का समय बीत गया, छोटी रानी के भी बालक ना होया, जब प्रजा कहन लगी राजा ने तीसरा ब्याह कर लेना चाहिए। लेकिन भगवान का ऐसा शुक्र है, सरपंच जी, सरपंच जी बैठ के सुनो, आ जाओ। हाँ, तभी मैंने गांव में बता दिया, उन्हें हांड हांड के ले आऊंगा उधर के, कोई बात दिक्कत की बात। आप तो सुन लो। छोटी जो राणी थी, जिसका चपला राणी नाम था, उसकी कूख से एक बच्चे का जन्म होता है, जिसके दाहिने पैर में छह आंगली थी। तो बहुत सी विकृतियां हो जाती हैं शरीर में। अष्टावक्र जी के तो आठ बल बताओ शरीर। विप्र को दिखाया, बोला, जी बताते तो हैं कुसुभ, ये छह जो आंगली है, ये है तो कुसुभ, इन आंगलियों का आगे चल के महत्व भी होगा इसका। 100 रुपया थारा, 100 बच्चे का, लड़का का फूफा जी। बच्चे के फूफा जी। हैं? भंवर जी। श्रीमान भंवर जी अपनी पार्टी का मान सम्मान करते हैं, 100 रुपये से बच्चे के हाथ में भी देते हैं। भंवर जी का बहुत बहुत धन्यवाद। क्यों घणा ए लेगा, हमारे जो हमारी करवा करो, हमारा गोडा लदा जाए ऐसे। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपया लजित बता दिए बस, याद। 100 रुपया बच्चा का, लड़का का मामा जी, जतिन। जतिन कुमार बच्चे के मामा जी, वो भी पार्टी का मान सम्मान करते हैं 100 रुपये से, और 100 रुपये बच्चे के हाथ में भी देते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। 50 रुपया रामस्वरूप होशियार सिंह। साथी रामस्वरूप सन ऑफ श्री होशियारा राम पार्टी का मान सम्मान करते हैं 50 रुपये से, और 100 रुपये बच्चे के हाथ में देते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हो ना, लो जी बच्चा, धन्यवाद। महीने का समय बीत गया, एक महीने का समय। एक महीने में खुशी के ढोल बजाए जाते हैं। जिस दिन राणी को कुआ पूजन करना था, जिसने जलवा बोलने से, उससे पहले दिन बड़ी राणी कमला जो थी, उसके चिंता होगी कि या तो तड़के कुआ धो के आओगी और मेरी तो कीमत बाहरेगी, जो पाले भैंसा की पाइडियां की होया करे, कटवा न देगा। बहुत पुराना रंग और ये साथी सुधीर की और बड़े बड़े विद्वान कवियों की डिमांड के ऊपर मैंने ये धुनें लगाई हैं। दादा लखमी के द्वारा बनाई हुई ये धुनें, जो ये लुप्त भी ना हो जाए, कौन पाई? शायद हम भी कोनी। वो तो रफ सब में काट दो, हम कहीं सारियां पड़ी है। जान दे तुम, बहुत पुराना रंग है। ये संस्कृति और ये धुनें जीवित भी रह जा, इसलिए मेरे को ये बनानी पड़ती है। विप्र को बुला लिया, जिस दिन कुआ धोकना था, उससे पहले दिन राजपुरोहित महल में चला गया, राणी सिर का चीर उतार के उसके पायां में धर दिया। बोले, महारानी कैसे याद किया बताओ? न्यू बोली, जब धर्या रे चरण में चीर। ओए, जब धर्या रे चरण में चीर। विप्र से कहण लगी रानी। जब धर्या चरण में चीर। विप्र से वा कहण लगी रानी। जब धरा चरण में चीर, एक टक्कर चीर पर होगी, एक ढैया मिलान हुआ है, आगे का मिलान, तीन जगह के मिलान। महल में बुलवाया, इस काज स्याऊ दिखे ना कोई काज। ए रे, स्याऊ दिखे ना कोई काज। जहाज रहा डूब समद के तीर, जहाज रहा डूब समद के तीर। जहाँ पर थोड़ा था पानी। लगी रानी, ओ जब चला रे शरण। न्यू बोले, भाई बोलो क्या बात है? न्यू बोली, मेरी नाव उठे डूब गई जित पानी कम था। क्या मतलब? साफ बताओ। मेरी काया रंज में सुख, आत्मा देख दर्द ने दुख। काया देख दर्द में। ओ रंज में सुख रोज शरीर। ओ रंज में सुख रोज शरीर। कहूँ के कांप रही वाणी। आया चरण में चीर, कहने लगी रानी। क्या बात है? सो गया मेरी सौकण कै बेटा होया। ए रे, हाँ, मेरी सौकण कै बेटा हो गया। ओ खो गया राजमहल से सीर। हाँ, खो गया राजमहल से सीर। विपत की ठोकर हो खाणी। ओ जब धर्या रे कर्म चीर, विपत वा कहण लगी राणी। ओ जब धर्या रे कर्म। मेरी सौकण कै बेटा होग्या दादा, ये खुड़के हो हैं ढोलक के मेरी छाती में। क्या करूं? कुआ पूजन होणे से पहले पहले यो बालक मरवा, तेरा धन का घर ठाडा भर दूंगी दादा। पंडित जी के धरती लिकड़ गई भाई, नारी नहीं नौरंगी है। नौरंगी क्या कहूं, बहुरंगी है, रब से मोटी सी वहां या रसरंगी है। ढके तो दोनों कुल ढके और नंगी की नंगी है। या तो आप आलियां पर आ रही सै। दादा न्यू करे, कल तुम दरबारों में जाइयो, जाके राजा नै बहकाइयो। हाँ, जाके राजा नै बहकाइयो। चलाइयो कोयर कपट का तीर, चलाइयो कोयर कपट का तीर। मैं जाणू के तुम नहीं जाणी। ओ जब धर्या कर्म चीर, विपर सेवा करण लगी राणी। ओ जब धर्या कर्म चीर। बोले बावली, पूरे शहर में आनंद की घड़ी आ रही, खुशी के बाजे बाजण लाग रे। न्यू बोली, मेरी घड़ी आनंद की तो जब आवेगी। ये म्हारे गांव की घटना है। एक आदमी नै उस भाइया पिट्टा कुट्टो कर दियो, वो कोई साथी नै झालो मार के बुलाए, न्यू बोले, नाम कोनी बताऊं भाई, तन्नै कहीं बूझ लियो। न्यू बोले, रे उरै आ। बोला, के बात हुई? बोले, मन्नै तो घर का मारे आज। बोले, तड़के ताईं बात सीळी हो जाएगी, किम बात नै? बोले, उनकै तो सीळी हो जाएगी, मेरे तो क्रॉसिंग ही लाग्योड़ी तड़के। ये घड़ी आनंद की आंकै तो आगी, लेकिन मेरे कोनी आई, मेरे तो जब आओगी, मेरी आवेगी घड़ी आनंद की, शिक्षा ले गुरु कबीर चंद की। शिक्षा ले गुरु कबीर चंद की। ओ छंद की अलग मिले तासीर। ओ छंद की अलग मिले तासीर। कथन करे प्यारे लाल गणी। ओ जब धर्या कर्म चीर, कहण लगी राणी। ओ जब धर्या रे चरण में। बच्चा कुआ धोकण से पहले पहले बच्चे को खत्म करवा दे, दादा तेरा धन का घर भर दूंगी ठाडा, तीन पीढ़ी नहीं कमावणा पड़ेगा। तो खुद आओ जी, ध्यान समझ में आओ सै ना। 5:30 का बना लियो भाई। समझाता उसको, ये जो 52-53 जो धुन बनाई थी, उनमें से ये धुन है। हाँ जी। न्यू बोले घड़ा भरे क्यों? हाँ भाई, घड़ा रे भरे क्यों पाप का, थारी कति जोगी आदत बेले, कर्म फल आगे आवे। हाय यो घड़ा रे भरे क्यों पाप का, थारी जोगी आदत बेले, कर्म फल आगे आवे। रे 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 रे। घड़ा भरे क्यों पाप का, थारी ये जो बनाते हैं, जो कविता लिखते हैं शास्त्री जी, उनको मालूम होता है कि इनके बनाने में क्या कुछ की जरूरत पड़ती है। घड़ा भरे क्यों पाप का, थारी कट जा आगत बेल। काफिया मिलाण है इसमें, कर्म फल आगा होगा, एक ढैया मिलाण होगा। क्यों तेरे मुख पै शर्म नहीं सै, मेरा तो यो बस का कर्म नहीं सै। मेरे तो यो बस का कर्म नहीं सै। ए धर्म नहीं माँ बाप का, धर्म नहीं सै बाप का। करे घात पुत्र की गैल, यो किस विध मारा जावेगा। ओ घड़ा भरे क्यों पाप का भाई, मिट जाइए बेटे, मेल कर्म फल आगे आवेगा। कर्म फल आगा होगा, कितना भी छुप के बुरा कर्म कर ले, भगवान की दरगाह पर तेरा लेखा जरूर भी पावेगा। बावली, यो मेरे लायक कर्म और तेरे लायक कर्म नहीं, आखिर वो तेरा बेटा है। मेरा पूरी याद है। मैंने बताऊं इसे, तारे खाते हैं। करे खुद पति के दिल में घा सै, आखिर परमेश्वर के न्याय सै। आखिर परमेश्वर के न्याय सै। ये तू माँ सै, ये भैया है, तू माँ सै वो बेटा आपका, है नहीं आसी, ए जब भी बनायो पापी कमावे। आयो घड़ा रे भरे को, हाथ का तालियां। महल में तो हो जा घोर अंधेरा, पूत बिन हो जा उजड़ डेरा। पूत बिन हो जा उजड़ डेरा। यो बेरा सतीरिया, इस बात का बेरा सतीरिया ताप का, दोजख में कुरई से धकेल भी प्रणायो पाप कमावे। यो घड़ा ये भरे से पाप का, सारी मिट जाती है बेटे, मेल कर्म फल आगे आवे। दोजख, ब्राह्मण को नरक में गेरना चाहवै बावली। क्या करी बोले? कुछ दिन में करी। कुछ दिन में कर ले ख्याल, एक दिन खा जागा पड़ के यो काल। एक दिन खा जागा पड़ के। संत प्यारे लाल की छाप का। आए छंदे प्यारे लाल के छाप का। नहीं कविता आसी, खेल कथन कोई ज्ञानी जावे जाए। साहब का तारीफ जरिए, मेल कर्म फल आगे आवे तारी। फिर तो चलो पतरा खोल ले। हाँ, बताने लग गया। घड़ी मुहूर्त। विप्र ने बहुत इनकार किया और रुष्ट होके चाल पड़ा उल्टा। साथी महेंद्र जो मेरा क्लासमेट भी था, और ये तो बड़ छुड़ा रखे हो, कोने ठीक ठाक तो कुल मिला के 100 रुपये तो पार्टी के नाम से, 50 रुपये अपनी भजन पार्टी को भी इनाम देते हैं साथी महेंद्र। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद के पात्र हैं, बहुत बहुत धन्यवाद। मैं फिर भी शरीर ने बचा रखे हो, फिर भी मानसा पर को रख रखे हो। वो तो लंबाई में तो लग गई है, मेरा ताऊ करने जी करे है। कह लेके नाटे है भाई। अंगोछा खौआ पर करके पंडित जी महल से बाहर आ गए, मतलब मेरे बस का सौदा कोनी, और कोई पंडित बुलवा लिए, कोई स्याणा विद्वान जानकार नीतिकार हो, कोई सा। बोली, दादा उल्टा बावड़ एक बार, या तो यो काम करे और ना करे तो फिर तेरा बंदोबस्त जरूर कर लिए। घर में बालक नहीं छोड़ूंगी घस के लगावण खातर किलकारी मारणिया, यो याद रख लिए। पंडित जी उल्टा ही बैठ गया, मेरे बावली न्यू मत करे, बहुत समझाया। आखिर फैसला तय ये होया कि भाई किसी का आगे जिक्र मत करिए, किसी के सामने जिक्र मत करिए। मैं राजा को जितना भी जानूं उतना मैं बहकाउण में कोई कसर नहीं छोड़ूंगा। कि ठीक है दादा, आपकी बात और भगवान की बात बराबर मानते हैं पंडित जी। तो राजा, आप बहका दोगे तो के मजाल। दूसरे दिन पतरा लेकर के और पंडित जी दरबार में जाते हैं। राजा कहने लगा, जी पतरा खोलो। और सोने की मोहर थी, वो पतरे पर चढ़ा दी। या तो विक्स की गोली है, कदे दादा गोजी भरी रखे मोहरां की। बोले, ये और पतरा खोल के बच्चे का भविष्य बताओ, किसा के होगा। पंडित जी की आंखों में आंसू आ गए। बोला, के बात दादा? बोले, जी बताने के लायक बात नहीं, क्या बताऊं? बच्चा सोने के पाए और धरती में सोणिया झूठ बोलणिया छकड़े ला क्यों करे थे? देखो राजन, पिछले जन्म में मैंने सुना एक सांवलोद के कवि के पास कि पिछले जन्म में जो कर्म करता है इंसान, उसको अगले जन्म में भोगना पड़ता है। पिछले जन्म की आपको कहानी बता दूं तो ये लड़का आपका दुश्मन था, पड़ोसी था आपका। इसका और आपका बहुत विकराल युद्ध होया था, अजरबैजान और आर्मेनिया का होया था एक बार इसा। उसमें आप जीत गए थे, यो हार गया था, आपने इसको बंदी बना करके जहर दे के मार दिया था, राजपाट कब्जा लिया था। अब यो बेटा बन के पैदा होया, आपसे बदला लेके जाएगा वो पिछला बदला। इस बच्चे को मरवा दो तो हट जा सिर से करड़ाई, होणी को बलवान कहें तो टलती को ना टलवाई। शिक्षा पाई हुक्मीचंद की प्यारे लाल गावण लाग गया, घड़ी मुहूर्त नक्षत्र का सब मेल मिलावण लाग गया। धरती लिकड़ गी पंडित जी के भी और लिकड़ गी राजा के भी, लेकिन ये मच्छी करके उसने वो नाम ले दिया कि बच्चे को मरवाना ही होगा। राजा महल में जाते हैं, रानी बोली, महाराज यो बेटा क्या मेरा एकली का है यो? यो पूरी रात तो यो जागता रहता है, पूरे दिन सोता है। एक पैर पहले ही फिरूं इसने, कदे आप भी लिया करो, ल्यो अपनी अमानत संभालो। धन्यवाद। अंदर ही पानी घाल रखे हम तो। प्योर पानी ठोक रखे हो। मिला के दे। लो महाराज, रानी खुश होकर के वो बच्चा लेके राजा की तरफ चलती है। सुनो जी, राजा मुंह फेर के रोण लाग गया, बोला, रानी मन्ने ना दिखाओ, इस दुश्मन का मुंह मत दिखाओ मन्ने। आंख बंद कर लेता। महाराज, ये आपका दुश्मन कैसे? बोले, ये दुश्मन है। कैसे? यूं बोला, ज्योतिष के अनुसार हमारा यो पिछले जन्म का बैर, तू किसके लाड लड़ावे? ज्योतिष के अनुसार हमारा पिछले जन्म का बैर, तू किसके लाड लड़ावे? अरे ज्योतिष के अनुसार हमारा पिछले जन्म का बैर, तू किसके लाड लड़ावे? पतरा खोली भविष्य देखा, विप्र जी ने बतलाया। और पतरा खोल भविष्य देखा, विप्र जी ने बतलाया। एक दूध दूजे के जानी दुश्मन, आपस में थे हमसाया। एक दूजे के जानी दुश्मन, आपस में थे हमसाया। पुत्तर बण महलों में जाया। पुत्तर बण महलों में जाया। नहीं जान की खैर, यो फांसी मन्ने चढ़ावे। ज्योतिष के अनुसार हमारा पिछले जन्म का बैर। ज्योतिष के अनुसार हमारा पिछले जन्म का बैर। इसलिए लाज लगा। पिछले जन्म का बैर, तू किसके लाड लडावे? टकरा ने भी देख्या करो। खाती गई थी ना, बोला, उल्टी रापड़ी जड़ दी। बोला, मिस्त्रिया तो ओळा हाथ की जड़ दी रापड़ी, तो बोला, ओळा ओळा की झूमर भी देख्या सै। हाँ, झूमर का नहीं निगाह राखी होगा, क्योंकि आप खुद आप कवि हैं, कवियों की संतान हैं, कवियों के परिवार से हैं, इसलिए बतावणी पड़गी ना, भैंसा का बीण मैं भी कोन बजाया करूँ। यो मेरा पड़ोसी था पिछले जन्म में, जो बालक थोड़ा सा हंस्या, छोटा बालक हंसण भी लाग जा, बोला, देख, वो आगे नहीं, इसके पिछले जन्म की बात याद, यो हंसण लाग रहा। अब यो पुत्र बण महलों में जाया, नहीं जान की खैर, था आपस में बैर, यो फांसी मन्ने चढ़ावे। और क्या होया था? भीषण युद्ध होया आपस में, मैं जीता और यो हारा। भीषण युद्ध हुआ आपस में, यो जीता और मैं हारा। पकड़ कैद में डाल दिया मन्ने, राजपाट लूटा सारा। पकड़ कैद में डाल दिया मन्ने, राजपाट लूटा सारा। धोखा दे मन्ने जीत मारा, धोखा दे मन्ने जीत मारा, दे खाणे में जहर जमी में मन्ने गड़ावे। मेरा है पिछले जन्म का बैर, किसके लाड लड़ावे, किसके अनुसार मेरा है पिछले जन्म का बैर, किसके लाड लड़ावे। इसका राजपाट भी छीन लिया था मैंने, जहर दे के इसको मरवाया था। अब ये 20 साल का जब हो जाएगा, पंडित जी ने बताई है, 20 साल का हो जाएगा जब याद पलड़ी आवेगी। अरे 20 साल का हो जाएगा जब याद पलड़ी आवेगी। मन्ने मार के राज लूटने कूकै यत्न बनावेगी। मन्ने मार के राज लूटने कूकै यत्न बनावेगी। किसके मेवा खावेगी? आज किसके मेवा खावेगी? तू किसके मेवा खावेगी? वो जे चूल्हे में कहर मेरी नावेल बधावे। बड़ा सा पिछले जन्म का बैर। देख ले पिछले जन्म का बैर, किसके लाड लड़ावे। बो दे चूल्हे में कहर, तू किसके मेवा खावेगी? बो दे चूल्हे में कहर मेरी नावेल बढ़ावे, ना मेरी वंश बेल को बढ़ावेगा आगे। 20 साल का होते ही मन्ने मारेगा और तेरे को भिखमंगी करके घर से निकाल देगा। आंडे के मंडोलियां का चून मांगती। ऐसा करना, शाम को दिन छिपने के बाद जल्लाद आएंगे यहाँ और उनको मैं आदेश कर दूंगा कि इसको मारेंगे नहीं, सुसरे ने जंगल में गेर आवेंगे। जो बालक रोवण लाग गया, बोला, क्यों, के बात हुई? जल्लाद गेर आवेंगे जंगल में, इसको मारूंगा नहीं, पिछले जन्म का बैर था, इस जन्म में बैर क्यों करूं इससे? इसको जंगल में गेर आवेंगे, भगवान शायद दूसरा दे दे। जल्लादों के सुपुर्द कर दिए गेर आवेंगे वन के मां। जल्लादों के सुपुर्द कर दिए गेर आवेंगे वन के मां। कर दो गेर आवेंगे वन के मां। प्यारे लाल सादा भोळा पर कत्ल बनावे छन के मां। प्यारे लाल सादा भोळा पर कत्ल बनावे छन के मां। प्यारे लाल सादा भोळा ये कत्ल बनावे छन के मां। राम स्वरूप के मन के मां, मन के मां बोल। नहीं समझता, गैर कथन के पाठ पढ़ावे। ज्योतिष के अनुसार महाराज पिछले जन्म का है, किसके लाज लगावे। ज्योतिष के अनुसार महाराज पिछले जन्म का है, किसके लाज लगावे। चलिए। चाहे भाई। शादी पी के आया था, क्यों तू मत कर ले। ये पी के चला था, लवरन करे तो। और पी लो, कोई बात ना। कया ही करें हमरा। छोड़ आओगे बन के मां। प्यारे लाल सादा सा दिखे और कथन बना दे छन के मां। राम स्वरूप के मन के मां वो नहीं समझता, गैर कथन के पाठ पढ़ावे, तो किसके लाड लडावे। इतनी कह के राजा तो चला गया, राणी बच्चे ने लेके कदे उस कूण में बड़े, कदे उस कूण में। जा तो जा कहाँ, आस्ता आस्ता दिन छिप गया, अंधेरा भी हो गया और महल में जल्लाद आवते दिखे। जब रोणा शुरू कर दिया राणी ने, अब क्या हो, छीन के ले जांगा। कभी दूध पिलाती है, कभी कपड़े पहनाती है, पर बहाना करया 15-20 मिनट तो। आखिर जबरन से राणी से वो बच्चा छीन लिया जाता है। जल्लादों ने छीन लिया और लेके चल देते हैं कंधे से लगा के। कहीं चैन नहीं पड़ता है। रात बीती जा रही थी, करीब सोता पड़ गया शहर का। सुनो, बैठ के सुनो, क्या करने लगा। जल्लाद छीन के ले गए, रात का सोता पड़ गया, लगभग 11 बज गए होंगे रात के। राणी की पोशाक थी, वा उतार दी, साधारण वर्दी, बांदी की वर्दी पहन लेती है। और भगवान कृष्ण की मूर्ति लगी हुई थी महल के अंदर पूजा पाठ के लिए। हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़ गई। रात अंधेरी बेटे खातर घर से बाहर निकल गई। अब हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़ गई। और रात अंधेरी लगे, मत घर से बाहर निकले। अब हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़ गई। रात अंधेरी बेटे खातर घर से बाहर निकले। ला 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 ला। हाथ जोड़ के, हाथ सुनो। कृष्ण भगवान के पायां में पड़ी, बड़ी हाथ जोड़ के कि भगवान, मैंने सुना है कि आप सर्वव्यापक हो, सर्वज्ञ हो, न्यायकारी हो। विलाप कर करके रोती है बेटे के वियोग में। ये अपनी आत्मा से आप विचार करके देखना कि राणी की आत्मा पर क्या बीता होगा। जाओ। 100 रुपया भजन पार्टी का, 100 बच्चा का, लड़का का दादाजी। मास्टर जी, हाँ। माननीय मास्टर जी, गुरु जी ईश्वर जी, बच्चे के दादाजी, 200 रुपये में छोरा घर में रहा दादाजी। कहने का मतलब 100 रुपये बच्चे के नाम से। अच्छा, अच्छा, अच्छा। भजन पार्टी के नाम से 100 रुपये इनाम देते हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपया उनके दादाजी। आज 100 रुपये बच्चे की दादी जी अपनी तरफ से देती हैं। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। ये 100 रुपया लड़का का पापा। और बच्चे के पिताजी अपनी पार्टी का मान सम्मान, हौसला अफजाई 100 रुपये से करते हैं। पापा तो आजकल बना दिया, नहीं तो पिताजी कहा जाता था। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। लड़का की माँ। और बच्चे की माता जी अपनी पार्टी का, ये जो जच्चा रानी है, अपनी पार्टी का मान सम्मान करती हैं, 100 रुपए से हौसला अफजाई, मान सम्मान करती हैं। बहुत बहुत धन्यवाद, भगवान बनाए रखे उनको, जच्चा बच्चा दोनों बने रहो। ये 100 रुपया लड़का का चाचा। और बच्चे के, हैं? मोहित कुमार, बच्चे के चाचा जी, पार्टी का मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद चाचा जी को, बहुत बहुत धन्यवाद। ये 100 रुपया से लड़का की पूरी भाई। हाँ, भाई रख ले, बस बहन वाला, बहन वाला कौन चले? तो छोटी को छोटी और बड़ी हो जाए, छोरी का तो गुजरा ही लेने से रहेगा आजकल। हाँ, मेरा नियम रहा है, बच्ची जिसको 2 रुपये देने का कायदा बनता है, उस लड़की के पैसे मैंने आज तक नहीं लिए। जब हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़ गई। इस कृष्ण का जिक्र नहीं तो कति बखिया हो धड़ी की। ना, कृष्ण भगवान को जिक्र। अच्छा। हाँ, कृष्ण की तो बखिया हो धड़ी है, के करां तो ठीक करना पड़ा था। न्यू मतलब इनका सत्यानाश चला जा। क्या विचार करती है राणी? काची नींद, नींद पूर्ण ना होती तो काची नींद कहा जाता है। काची नींद जगा के ले गए मेरा लाल खोस के। बोली ना एक बार आत्मा बैठी मास के। बोली ना एक बैठी मास के। लाल मेरे का बता दोष के। लाल मेरे का बता दोष के। किस्मत आगे इनकी रात अंधेरी। के खातर बागड़ तै बाहर निकल गए। और हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़ गई। रात अंधेरी के खातर बागड़ तै बाहर निकल गए। खातर नहीं, खातर नहीं, खातर। खातन कौन सा बोल रहा है? भाई, दिनेश का खातन नहीं, खातर। खातर कह बाहर निकल गई। रात अंधेरी बेटे खातर घर तै बाहर निकल गई। अरे हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़ गई। रात अंधेरी बेटे खातर घर तै बाहर निकल गई। मेरा बेटा खोस लेगे जल्लाद, काची नींद में था, दूध भी पूरी सी नहीं प्याई थी। बातां बता। खूनी जंगल का रास्ता ले लेती है। शहर से बाहर जाने के बाद आवाज सुनती है, मोर की तरह कान करती कि दिखाता रोता है, सुन जाए किते। क्या आवाज सुनाई देती है जंगल के रास्ते में? किते शेर दहाड़े, गिद्दड़ रोवे, आपस में लड़े बागेरा। फिरते फिरते रैन बीत गई, हो गया दूर अंधेरा। होते फिरते रैन बीत गई, हो गया दूर अंधेरा। बेमाता का के बेरा, बेमाता का के बेरा। इस ढाला कलम रगड़ की, रात अंधेरी बेटे खातर मार करेगी। रात अंधेरी बाबा। भाई रात अंधेरी, गिरती पड़ती ये जंगल की राही। मोर की तरियां कान करा कहीं ते आवाज सुनाई। मोर की तरियां कान करे किते ते आवाज सुनाई। थोड़ी चलती नहीं टलाई। अरे थोड़ी चलती नहीं टलाई। या बन के बात बिगड़ गई बेटा। रात अंधेरी बेटे खातर घर तै बाहर निकले। और हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़ गई। रात अंधेरी बेटे खातर घर तै बाहर निकले। आप जानते हैं माँ, माँ तो माँ होती है, 90 साल का माणस भी है माँ। वो माँ की ममता थी, माँ की ममता परवाह ना उस बियाबान। मंद मंद सी भलक पड़ी राणी के कान में। मंद मंद सी भलक पड़ी राणी के कान। अंदर तै बाहर निकले। और हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़ी। रात अंधेरी कर लागे, घर तै बाहर निकले। एक इसका बड़ा था, उस बड़े में उसकी रोने की आवाज आई, जो वो भूखा होया सुबह भाज के इसके बड़े में बड़गी और बेटा जीवता मिल गया राणी को। कहा, तारा। माननीय साथी, हमारे पूर्व सरपंच साहब अशोक कुमार महरिया अपने प्रिय साथी, अपने प्रिय कलाकार करण सिंह ढोलक मास्टर को 50 रुपए से सम्मानित करते हैं। सरपंच साहब, बहुत बहुत धन्यवाद। इसको स्पेशल अलग से इनाम दिया जाता है। ऐसे कलाकारों का हौसला अफजाई होना जरूरी होता है। तो निजर को तो डरा थी कोनी किते, बाकी हौसला अफजाई होना चाहिए। तेरी भी इनाम देंगे। आमने सामने की रागनी थी हमारी दोनों की ऊपरा तली की। राजा के बोल मैं बोले था, रूप कुमार के बोल ये बोले, काफी इतिहास याद है इसके, कि सांगी भी है, उसे गिरवर सिंह की बहुत सी कविताएं याद हैं। घणा दिन साथ रहा हमारे साथ 30 साल। ये मेरा बूझने का मतलब था, तेरा कौन गाम और के नाम पिता का, किस मतलब यहाँ आया? इसका बोल था कि संगलदीप मुकाम में राजा खड़ग सिंह का जाया। माननीय छोटू राम जी हमारे पास बालखेड़ा, मेरे पास नकारची था। ये बोला कि संगलदीप मुकाम में राजा खड़ग सिंह का जाया, मेरा मजाक सूझ आई, मखा आप राजा के लड़के हैं? हाँ, मखा इसो कालो राजा लड़का किसा है? छोटू राम जी खांसी ने डाटे तो पाद शुरू हो जा, पाद ने डाटे खांसी शुरू हो जा, तड़के का हिसाब पे लगा लगा ऐसे। बोला, हिम्मत आला में कसरा भी कोनी, अण में भी कोनी। इसके बड़े में वो बेटा जब भूखा होया, रोया, जब भाज के सीने से लगा लिया, ये कल्पना जो है आप अपने दिल से करो कि राणी ने फिर के करया होगा, यदि आत्मा है तो। मुख चूम्या छाती के लागे, लाड लडावण लागी। प्यारे लाल के परखर की ना दुनिया गावण लागी। प्यारे लाल के परखर की ना दुनिया गावण लागी। ओ सुत ने दूध पिलावण लागी। वाह, सुत ने दूध पिलावण लागी। किस्मत ताला जड़गी, रात अंधेरी बेटे खातर घर तै बाहर निकलगी। और हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़गी। रात अंधेरी बेटे खातर घर तै बाहर निकलगी। ठीक है, ठीक है, अच्छा ना बता, तड़के मैं चूरमो को बनवा ही दूंगा। यह भी तो बात। हमारे साथी, हिंदुस्तान के अच्छे सांगियों में नाम लिया जाता है बाबूदान सिंह चौहान का। उसका यहाँ कार्यक्रम में गया था, सुधीर भी उधर से आया था, आप भी, और श्रीमान हनुमान प्रसाद जी जो राष्ट्रीय अध्यक्ष हैं, म्हारी संस्कृति म्हारे स्वाभिमान के राष्ट्रीय अध्यक्ष हैं, उनसे भी हमारी मुलाकात हुई। ये पंडित जी भी था, बाल मुकुंद जी। तो बाल मुकुंद जी दो पूड़ी धर राखी, सब्जी धर राखी। मैंने बोले, "हे भगवान, मौत दे दिए हैं बढ़िया, तो शुगर मत दे दिए और बामण दे तो कहने।" दुनिया मिठाई के लाग रही खान के, वो पूरियां वो मिर्चा के लाग रही आपका। तो ये बात थी। वो तड़के ही ऑर्डर करके आया भाई, चूरमा का, वो मैं मना करवा दूं, आज ना बताए तो। ये भी तो बात है। सुधीर का हमारा परिवार सरीका संबंध हो रहा है आजकल, इसी बात को नहीं, पारिवारिक संबंध। हाथ जोड़ के कृष्ण जी के पायां में पड़ गई, बेटा मिल गया। बताया जाता है कि उसी जंगल में एक साधु तप्या करता और उसने देखा कि वो नया नजारा देखा, यहाँ बघेरे लड़ते देखे आपस में, एक बघेरे को शेर मारता देखा, हिरण ने घसी ले जा तेंदुए, ये सौदा तो देखा, लेकिन महिला छोटा बालक ले रखा, उसका मुख चुम्बन करती है, छाती से लगाती है, दौड़ के ऋषि पास में गए। वो साग तोड़ने के लिए गया था, कंदमूल फल पत्ते ल्यावण खातर ऋषि ने। एक ऋषि ने देख लिया कोई नारी रुदन मचाती है। कोई नारी रुदन मचाती है। नारी थी। मुख चुम्बन कर बच्चे का छाती से उसे लगाती है। छाती से उसे लगाती है, छाती से उसे लगाती है, छाती से उसे लगाती है, छाती से उसे लगाती है। भाज के पास में गए, बावली, इस जंगल में और तेरा ऐसे ऐसे हिंसक जानवर यहाँ। धुन तो मैंने घणी बहुत लगा रखी इसमें, लेकिन न्यू बोला, हे तेरा के जंगल में काम, गोद में बालक याना से। बता दे तेरा के जंगल में काम, गोद में बालक याना से। जंगल में काम, गोद में बालक याना। बावली, 15-20 दिन का, महीने से नीचा नीची उम्र का तो बालक तेरी गोदी में, इस जंगल में तू बावली। सुनाऊं पूरी। क्या बात है। ए भागवान सा चेहरा तेरा, कंगलों के शोभे शरीर। ए भागवान सा चेहरा तेरा, कंगलों के शोभे शरीर। सास नणद बदमाश तेरी, के घर में खुया कलेश। किसकी जाई, किसकी जाई, कौन नगर घर देश। किसकी जाई, किसके जाई, कौन नगर कौन देश है। किसके जाई, किसके जाई, कौन नगर कौन देश है। ये छोड़ के आ गई कौन सा गाम, बता कौन से में जाना से। ये जंगल में काम, यहाँ टक्कर होगी। ओ किसे ढूंढते हो पागल सवेरे, ओ किसे ढूंढते हो पागल सवेरे, मैं तो सामने खड़ी हूँ तेरे, ओए मैं तो सामने खड़ी हूँ तेरे। औरत का जो कहे ठिकाना, सासरों के पीर बेटी। अरे औरत का हो जो ठिकाना, सासरा के पीर बेटी। दोनों तज के कैसे आई, थोड़ा सा सीर बेटी। पैर उघाड़ा फिरे भागती, दिल भर ताना धीर बेटी। तेरे पैर उघाड़ा मिलना गले, दिल भर ताना धीर बेटी। पैर उघाड़ा। ये फिर दोपहर सुबह और शाम का कर पीना खाना से। बता तेरा क्या है काम, तेरा पीना खाना। कहाँ रहती हो, क्या खाती हो? दो ठिकाना, पीहर के सासरा, दोनों तज के कैसे आई हो? मामला क्या है बेटी, सच बताओ। 12-12 कोस चौगरदे, बस्ती नहीं उदास पड़े। 12-12 कोस नहीं उदास पड़े। चरख भेड़िए रीछ लोमड़ी, शेरां की दहाड़ पड़े। चीते शेर बघेरे फिरते, हाथी की चिंघाड़ पड़े। चीते शेर बघेरे फिरे, हाथी की चिंघाड़ पड़े। चीते शेर बघेरे फिरे, हाथी की चिंघाड़ पड़े। हे बावली, साथ में ये कर दे काम तमाम, जान का नहीं रे ठिकाना। तेरा नाम के गया होगा। अगर तूफान ही आता किनारा मिल गया होगा, वो मुझे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया। तो पुत्री माँ पिता धर्म का कुटिया ऊपर चाल सुता। अरे पिता धर्म का कुटिया ऊपर चाल सुता। परमेश्वर के भजन करो सुध लेंगे दीन दयाल सुता। छंद बनावे शिक्षा लावे मिल जा प्यारे लाल सुता। ये छंद बनावे मिल जा प्यारे लाल सुता। ये ले गुरु हुक्मी चंद का नाम भाग में लिख दिया जाणा सै। बतला दिया ये जंगल में काम गोद में बालक जाणा सै। इसी भी ला कोनी है। हाँ, ना, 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 कमाल हो गई। भाई, वाह। ये ना, ना। बोलो, बोलो, ये आना है। सुधीर ही बढ़िया आदमी है। और रुपया भी दे, रिकॉर्डिंग भी करे सारा। ऊपर से रुपया भी दे। ये देखो, शायद एफडी भी करता हो, जरूरी की बात थोड़ी है। एफडी भी करता हो, कोई जरूरी की बात थोड़ी है। बच्चे के नाम से, बच्चे के हाथ में, जिस बच्चे का हम जन्मोत्सव मना रहे हैं, बहुत बड़ा भाग्यशाली लड़का है ये। ये हम तो नहीं रहेंगे, ये बात है। लेकिन ये जो रहे वो ध्यान रख लियो इस बात का। तड़के तो कोन जाऊं मैं, लेकिन आगे बताता हूँ, ये लड़का आगे चल के बहुत बड़ा, बहुत भाग्यशाली लड़का होगा। जैसे सुधीर जैसे महापुरुषों का इस प्रांगण में आना होया, अपनी पार्टी के नाम से भी 500 रुपये अपने कलाकारों को इनाम दे करके हौसला अफजाई करते हैं, 100 रुपये बच्चे के हाथों में देते हैं। सुधीर का कितना के धन्यवाद करें। और 10 बाद में फालतू देंगा तने। पिछली बार जब आए, जब गरतुम्बा दिया था, उनका पीसा कोन लिया? ये कोन? ना, ना। मैं अपने दलीपा ने न्यू बोला, ग्वालिया ने, दलीपा गडरिया ने, मोरे गरतुम्बा चाहिए था यार, पाँच सात। बेचारो से साढ़े चार लाया, बोले, पाँच तो कोन बण्या पूरा, मगर पाँच सात चाहिए था। धड़ी तोड़ के लाया बेचारो, सारा जंगल मार ढूंढ के। तो मैं दवाई के लिए चाहिए था थोड़ा बहुत, अपने घरेलू बाजरा था, कुछ मूंग था। तो ये तो पुरानी संस्कृति जो उरे मिली है यहाँ, उनके यहाँ संस्कृति कोनी। मेरे पास जो तीसरे चक्कर में आया सुधीर यहाँ, तो मेरे से के बताया था, न्यू बोला, "गुरुजी, एक चीज देखी मैंने नाचण नै।" न्यू बात थी के सुधीर? बोला, "गुरुजी, मैंने एक बात देखी कि मैंने कोई भी लड़की सूट पहरी कोन पाई, सारी जींस आली पाई।" वो तो मेरा घाघरा चाल का नहीं देख बोबदी। और ये बात ही तो अपनी संस्कृति अपने बहुत बच रही है बतक। इनका तो एक मैडम थी, बस में भीड़ थी, वा टी शर्ट पहन रही, जींस पहन रही, कोई मास्टर जी बरगो न्यू बोले, "भाई रे, भाई साहब थोड़ा आगे ने सरक तुम, भाई साहब आगे ने सरक।" टी शर्ट पहन रखी थी, जींस पहन रखी थी, बाल कटवा रखा था, उल्टी बावड़ के बोली, "मैं तने भाई साहब कैसे लगी?" "तो तू के सै भाई?" बोले, "मैं मैडम सूं।" "अरे बावली, तू ही मैडम है तो मैडम बेचारी क्या बढ़ेंगी भाई, मैडम आओ केरा।" ये सौदा हो गया। लड़का 10वीं पास करके भर्ती देखण खातर जा, जाट रेजिमेंट की भर्ती थी, ओपन की भर्ती बरेली। हरा रंग का पजामा पहन रखा, सुस्त पजामा, लाल रंग का कुर्ता पहन रखा, बड़ा बड़ा उरे तक का बाल, दाढ़ी मूछ कटवा राखी, मटाई दिन रोजनी बरगो मुंह काढ राख्यो, नूर रचनी लगा राखी, कड़ो पहन राख्यो, घड़ी पहन राखी एक हाथ में, बाल आगे ना जा, न्यू सिर मारे वो, थारा बता के जाने बांदर डलाओ का हो। न्यू सिर मारे मटो। एक बूढ़ी लुगाई देखे, कोई लुगाई हो तो रेवाड़ी ताई चालण हो, कन बैठ के चाल पड़ांगा। वा दो तीन डब्बा में होली होली हांडी, इतने सीटी मार दी ट्रेन। वा डब्बा में चढ़ी हूँ, वो एक छोरो बैठो और बाकी साथ वाला बैठा, वो ड्रेस में था भाई। उन देखिया छोरी सा कन बैठ के टेम डिगावांगा। वा पास में बैठ गई जाके न। अब सफर में चाहे बस में बैठा हो, चाहे प्लेन में बैठा हो, चाहे ट्रेन में बैठा हो, कन बैठनिया किम किम बतलावांगा किम थोड़ी बहुत बात। भाई, कौन सो गांव सै, थारे कड़ी भी हो के भाव काल को के वो में पानी होयो के धूमर किसी के लागी, कुमिर के बात करेंगा कने बैठना जब। वा बूढ़लती देख के नहीं हिसाब किताब देखी, छोरी है या कोई न कोई। कि छोरा वाला कोई ऐलान नहीं को थाने। और चूड़ी चाड़ी ना देखी, न्यू बोली, "बेटी, घबरावण की बात को सै न, मैं भी 17-18 साल की विधवा हो गई थी, मैं तो मेरी उम्र का दिन डिगा लिया इस।" न्यू कहा, "जमाना बुरा?" "जमाना बुरा कोनी बेटी, माणसां की सोच बुरी सै, घबराइए मत, मैं भी 18 साल की विधवा हो गई थी, मुरबा ताई जाके आई।" साथ वाला ताली बजा के हंस्या। ये छोरा न झाला ही नहीं, बोला, "छोरा है ताई, छोरा।" "हाँ बेटी, कितना दिन को सै?" वो भामा गोदियां छोड़ के मरे। ये तो बोले, "तू किधर रोटियां करण जोगी कोनी।" और छोरा छोरी चाहवे छोरा बन जा, छोरा चाहवे छोरी। फैशन कानी देखांगे तो उल्ट कहाणी हो रही। एक छोरा मन्ने जाके एक न्यू बोले, मास्टर जी, न्यू बोले, बाबा मेरी पैंट उरे पाट गी, दे जींस ले राखी नहीं। रे बेटी चोद, मेरे कन चैन लगवावणी आगा, रफू करावणी आगा, पड़वावणी तू ही आयो। बोला, फैशन आ रही है, पाटोड़ी परणी। जब साधु ने सुन लिया राणी का सब हाल, हस्तरेख को देख के जब नाम धरया हरपाल। ये इस बच्चे की इस जंगल में हर ने पाल की है। हर नाम होता है भगवान शिव का, और शिव भगवान ने इसकी रक्षा की है। नहीं इस जंगल में बावली जीवता, 1 महीने का बालक लोवड़ी खा जाए इसने। हरपाल नाम इसलिए रखा था, और इसके पीछे बहुत गहरी बड़ी कहानी है भाई कृष्ण, आपको भी बताऊं, ये करण को मैं कर क्या बताऊं, याद है भाई, ये मेरे पास मौजूद था, ये मेरे पास गलडाना में तो। गलडाना के अंदर हरपाल प्रधान जी जो जीवित हैं आज भी, मन्ने बोला कथा क्या ही सुनाऊं, जब वो मेरे से खिलाफ था। आजकल तो वो म्हारी ओठी कोठी नहीं पी जाए, चाह छोड़ेड़ी ने भी। श्रवण कुमार के कारण मेरे से खिलाफ था वो। मन्ने बोला हरपाल भील की कथा सुना, हरपाल की। मैं करना तो लगा, मेरे को नाम ही कोनी सुन रहा था। फिर बोला हरपाल की सुना, मुंह की, फिर हम गालम गाल भी हो गया था आपस में, करण सिंह साथ में था। मन्ने बोला हरपाल की सुने तो तेरे घरां ले चल साला, उरे तो मंदिर में पुजारी का गवाह सुनाऊंगा मैं, तेरी क्या मजाल थी है। दिन भर में प्यारेलाल जी जीत गया इस बात में, प्यारेलाल जी का कहना ठीक है भाई, तेरे घरां सुना हरपाल की सुने तो। वो खड़े हो गया, बोला तो चूतिया में बेड़ो, मेरा नाम हरपाल से, पकड़ 1000 रुपया साई का, न्यू बात थी के? 1000 रुपया साई का दे दिया, बोला तो चूतिया में बेड़ो, मैं तुम चूतिया में बेड़ो, मेरा नाम प्यारेलाल, मैं कोई साई को जिम्मेदार नहीं। सुबह चला जब न्यू बोला 1000 रुपया दे दे, करण सिंह बोला 1000 रुपया दे दे, होगी थारी मजाक, मजाक क्या ही साई लिखी। 1 महीने के भीतर इतिहास बनाना, क्या आपका लोहा मानते हैं आपके हरियाणा में इस बात का, 1 महीने के भीतर इतिहास बनाना, इसको याद करना, इसका रिहर्सल करना और फिर ये गा के सुनाना, एक मायने की बात होती होगी ना, सारी जिंदगी में कथा आएगी। फिर उसमें भी इन कविताओं को सुनकर सुधीर का यहाँ तक आना, जो कविता जो खींच के लेके आई है, वो इसी का कारण था। इसका खुली किताब होती है अपनी, इसमें ये कोई चोरी छुपा नहीं है, कोई झूठ दड़ंगा की बात कोनी होया। धर्म की बेटी बना लेता है, ये तो ज्यादा ना पाँच को बना दी, बाकी वो तो ठीक है। अब कुटिया के अंदर पत्तों का बिछौना बना लिया, उसके ऊपर अपना बेटा पाले, ऋषि कंदमूल फल पत्ते तोड़ के ल्यावे और उनका लालन पालन करे। इस तरह से समय बीतता चला गया। रानी उस झोपड़ी के अंदर अपना वक्त बिताती है कि चलो कम से कम जगह तो मिली, आसरा तो मिला। एक को शरीर से घणा कमजोर हो गया था, जैसे भाई कृष्ण कमजोर है, रानी थोड़ा कमजोर हो गया शरीर से, मिले वो कम यार, तुझको रे इबके तो, इबके तो और कमजोर घणो हो गया है। बोले, यार मर गया हूँ तो ठीक सा, जीवता तो हंडा सा।